ले आओ, आओ, हड़के तने हॉस्पिटल ले जाऊं। हमारे गहना पतो लागी? अरे, अरे लाग जाई, मैं रिपोर्ट दर्ज करा दी हूँ। आज 7 दिन होया, उन्होंने हाल तक पतो नहीं लागो है। पुलिस करे, कोशिश पुलिस करे, तो आओ फटाफट आओ, देख। हमें पकड़ी जाई। दूसरे गांव हॉस्पिटल है, उठे बताना है ना, मार सारा उठे पास बताना हो, तो फटाफट बैठ। बैठ, बैठ। पतो लाग गई। तू चिंता मत कर, तने पाछी दवा दिरा लेना हूँ। अन चोरनी भगवान पकड़ाए, पकड़ाए, अपनो गहणो हैंग आज आ जाई। पुलिस कोशिश करे, पुलिस। अपने ध्यान राखणी, कटी पाछी मिले नी, पकड़ावणी है। अरे भाई गांव है, इन गांव में जे डॉक्टर साहब, आते जे डॉक्टर साहब। अरे गांव आई गयो, गांव आई गयो है। गांव में तो दिखे ही कोनी है। गांव तो बहुत ठीक हो, हाजी मजूरी हुई। अरे की ओ बेस धारण करया बाद रे माई लॉटरी सी लाग गई, ज्यादा मेहनत ही कोन करनी पड़े। अरे ओ धनाधन मजूरी हो जावे। हैं? आ है कहीं? पक्की बात आई जे? रुक, रुक, जाऊं ले। बाजा, बाजा, बाजा। रुक, रुक, रुक। आई जे, पक्की आई जे? आई जे, आई जे। रुक, जाऊं ले। जाऊं ले, रुक, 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 जाऊं ले, कर जाऊं ले, रुक। कमाई तो घणी है, लोग विश्वास ही घणो ही करे। बाकी पाउन गली में बड़ी। रुक, रुक, आपे लारे हालो, ठीक है? रुक, रुक, रुक। ठीक है? रुक जा, अरे मन देख ले, रुक जा। रुक, मैं पुलिस ने फोन करूँ। अरे घंटी बाज रही है। अरे तुम्हारी बाज रही है। हेलो। हेलो। अरे साहब। बोलो। इन चिड़चिड़िया गांव रे मांयने बा लुगाई जिकी म्हारे घर में चोरी करी के। तुम्हारे घर में? ओहो, पाकती गांव में। हाँ, सही, सही। जिकी बा चूड़ियां वाली बनपरी आई है ने गांव रे में चोरियां कर रही है। यूं? बा आटे चिड़चिड़िया गांव में आईड़ी है सा। यूं? हाँ, इन गांव में है, शक्ति नगर वाली गली में। तो तुम उसको ऐसे करो, घर के अंदर बंद रखो। हाँ साहब, मैं उन्हें घर में बंद कर दूँ। वाह, ठीक है, वाह, घर में बैठ जी, मैं बंद कर दूँ। हम आ रहे हैं, चल। ठीक, ठीक साहब। ले आओ फटाफट। अठी आया भाई। हाँ, आई, आई। की ल्यो? हाँ, अठे रखो, ले ना। अच्छा, यूं। ए, आ लो। देखो, देखो, कठे है, देखो। वाह। थने भाई मैं पहली बार देखी अठे, मैं सुमता आयो अठे। मैं सुमता री भाणजी हूँ। उन लुगाई ने ठग दी हमें। रुक जा, रुक जा, पहले उन घर में बंदे बच के डालो पहला। रुक, रुक, कई बातों कर देख। सुमता तार मासी है? हाँ। कई ये सुमता कोई नी। हाँ, मासी तो हॉस्पिटल में भर्ती है। कई है उन्हें? वा बीपी लो होगी, जणा भर्ती है हॉस्पिटल में। जणा हाची करी उन्हें तो। देखो तो, आज मारे पकड़नी सही थी। मार गहणो नी, पाछू पकड़ावणो सही। अरे मैं पकड़ लूँ, तू चुप रह, चुप रह। मैं तो बंडे इन्हें घर में। अरे, अरे, अरे। कई है ये बाई तारे? अरे की कोनी, थोड़ो पेट में आंटो हालियो मीठो मीठो। गोली दवाई लेवणी बाई तन की। अरे गोली दवाई तो लीवी, हम कई पेट में आंटो हाले जो थाने घर में बाथरूम है कई? बाथरूम थई जाए मारे घर में। मैं जान आऊं थोड़ी जो तो मारे सामान रो ध्यान राखीजो। देख कितनी खतरनाक है। सुमता रे भरोसे ने पूरो घर छोड़ जावती, तू ने भाणजी है, विश्वास थारी घणी है। वाह, ठीक है। के कोन तू घर में बाथरूम गया, सामान नहीं मैं राखूं। हो, ठीक है। भागी घर में। भागी। Hello, hello. हो जा लोण है, गड़बड़ की ठा को पड़े। ए लुगाई मिनख मार तक ही दौड़ तक ही करावे। कई हुयो? अरे दौड़ो कीकर, कई हुयो? मारी बात सुनो। हाँ। आ जिकी लुगाई मैं बड़ी नी। हाँ। आ चोटी है। आ कोई चूड़ी बेचने वाली नहीं है। हाँ। मारी बात सुनो, इन्हें मैं बंद कर दूं, मैं पुलिस ने फोन कर दियो। हाँ। ठीक है, थोड़ा घर में है, सब लूट लेला। बंद कर दो जणा। हटके कर दो। आ मारो घर लूट लियो है। या। हाँ, ए नकली चूड़ियों बेचण वाली है। हाँ। ए बारू कोई आयोड़ी है कोई। ए घर लूटे आंगोरा। हाँ, अपन गाँव मने तो अठी भोळान गी है। हाँ, ई भोळान गी। ई भोळान गी है। ए घर लूटने वास्ते आयोड़ी है। जण पुलिस ने पकड़ा दो ने। ए ओने चूड़ियों बेचण वाली ने बदनाम करे, हाँ हुनी। हाँ। कई, ए चोटी है। ओने आ ठोकणी, हमार पुलिस आवे, हमार पकड़ाओ। हाँ, तो पकड़ा दो, मैं नहीं राखूं। रुको, रुको। हाँ। पुलिस ने मैं फोन कर दूं। कर दो थे फोन, ऊबो जी। रुको, रुको। मचा ले, once more, come on, you people, मचा ले। अरे यार रुक, फोन आया किसी का। हेलो। अरे साहब झटपट सिंह जी। हाँ। मैं उन आडो दे दियो, उन्हें मैं बंद कर दी, थे फटाफट आ जाओ। बंद कर दिया तू? हाँ, इन गांव में मैंने जटी और चिड़चिड़ी गांव है नी, अटे। ठीक है, पाकजल गांव से आगे लगभग नजदीक ही है। हाँ, हाँ, उन लारली गली में मैंने शिव शक्ति नगर है नी, वो कहीं है। 2 मिनट में पहुंच रहे। हड़का जाओ थे, आज पकड़ी की हमज लो। ठीक है, आ रहे हैं। आवे, आवे, आवे। आवे जण बार मैं निंग राखूं। मचा ले, मचा ले, मचा ले। ये तो ठीक है, मन कहो ना हाची आया। नहीं, मारे घर दूर दे दिया तमार। हाँ। सुमता आई, फैंसी वाली आई। अरे रे बा, सुमता बा आवे। नई नई चूड़ियां लाई, हाथ रा बाजूबंद लाई। बा क्या सुमता सबको ना भरती है, बा तो चूड़ियों लेने ही आ ठेठ आई। देख लो, एड़ी टाइम I है, है कि नहीं है? विश्वास नहीं करनो किनी माथे। काई है तो हाका कीकर करो सीमा? थार भाणजी पेण नहीं मार घर दूर देती हैंग। हाची बात करे। मारी भाणजी? हाँ। मारे तो कोई भाणजी कोनी है। मने तो कहे सुमता सबको ना भरती है। ए भाई, तू वोट लेनु री एटे। राम बचावे, अस्पताल जावे मारो दुश्मन, मैं केने जाऊं? बिल्कुल सही है। मारे तो कोई नहीं, भाणजी वाणजी है कोनी। ए फर्जी है लुगाई। है कटे वा? बा, बा, मैं बंद कर दी मैं। थाने की चुरायत कोन भाई? अरे, मारे नहीं थे। मारे नहीं थे। करती होई की पता पता। रुको, पुलिस आने वाली है, रुको सिर से। ऐसी कथे फेरी लगान धंधो करो के? हाँ। ए बाहरली लुगाई आयोड़ी है छोरियां, ठीक है? ए थारो रूप कर परी और ए गांव रे में भोली भाली लुगाई ने ठगे, ठीक है? धणी तो यार घरे है कोनी, थाने बदनाम करे। अरे करे मान बदनाम, अरे भोली लुगाई बदनाम वेजा। ए ऑडियो हाथ में ले ली ने कर दिया, हैं? राम, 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 लोगां लूटे। हाँ। इतो खोटो काम करे। हाँ, अन थाने जेड़ी ईमानदार, थे तो आज मारी लुगाई में आओ नी, तो कहे भाई, सुमता बहुत ईमानदार है, बा ईमानदार है, थे तो रोज इने फेरी लगान धंधो करो, थे तो थारे पेट मजूरी करो, और एड़ी लुगाई बाहरली आगी, थारे पेट में लात मारे। लात कई मारे, मार माथे कोई भरोसो ही नहीं करे, कोई सामान ही नहीं लेला पछे। आज तो बस मैं कई खावां गरीब आदमी। चिंता मत करो, मारी बात सुनो। ये ठोको आज। हाँ, हाँ, ठोकणो नी आपणे। पुलिस तो मैं बुला दी। पुलिस बुला दी, अब पुलिस ने पकड़ा दे, ठोका ठोकी करे नी तो कानून हाथ में लेवा। हाँ, हाँ, कानून अपमान वे। हाँ, आई बात सही है नी? तो इनकर तो पुलिस बुलाई दी। हाँ, पुलिस आवे। उन्हें मैं एक दे दे, उन पता पर पुलिस में पकड़ा दे। हाँ। ठीक है नी? ठीक है। एड़न तो छोड़नो नहीं चाहिए। बिल्कुल सही, सही। हर कोई धंधो, कोई सब्जी वालो आवे, कोई विश्वास करे, पूरो गांव विश्वास करे, कोई चूड़ी वाली आवे, हैंग आवे, आपरे पेट मजूरी करे, अने बाहर सु बारे कोई मजूरी धंधा है नी, अटे आपरी गांव रे मैंने, अने किनो रूप धारण कर परी, अने लूटने हरू कर दिया। ले ले। अने हमारी लुगाई, हाथ तोले री बजरकंठी ही, पूंछ मेल गे परी, आज पकड़ी जी, इन्हें हॉस्पिटल ले जाओ तो। ओ, तो पड़ोसी गांव वाला होनी हो। हाँ, हाँ, कल ग्राउंड में। हाँ। तो ते पछे कन क्यों सामान लियो? धूड़खानी कर ली, कहूँ करूँ? अरे एक माथे विश्वास कर ला, सुमता आवे, बा बड़े रुक्मणी आवे, बा शांति आवे, ए रात दिन मोरे गांव में आवे, पण ए तो कहीं थोड़ो लालच दे कियो, अन कर दियो। घणा घर कोटा कितने घर लूटिया, मारो घर लूटिया, ना आज इन बाई रो घर लूट लेती। चोरी भली रिपेयर री करो, अन चोरी भली 4 लाख री करो। सही बात है कि नहीं? सही बात है। तावड़े घुमा मैं। चोरी नहीं करनी। नहीं, चोरी नहीं करनी। मान जेड़ा गरीब आदमी चोरी नहीं करनी। थारी जेड़ी नीति, हाँ। तो जेड़ा थारे हाथ फल मिल गो। थारे घर में कितो नुकसान करियो बा। हमें कई पैसे मत फिरनो पड़ी, चोरी मुकदमो दर्ज करायो वहां पे। हमें कोटा कदे माल दे, कोटा कदे खान की, कटे नहीं की। पुलिस वाला। पाछो फोन करो, कटे पहुंचे पुलिस वाला? पुलिस वाला आज ही, हमें तो आज ही। कर डागला में छोड़ भाग नहीं जाओ। नहीं, डागला कटे कोन, मैं ऊपर मैंने कहीं डागला भाग जी। हाँ, कोन भागे। पक्को बंदोबस्त है? हाँ, पक्को है। ठीक, कटे नहीं जावे, डागला कटे को जावे। मैं कमरे में है। तो पूछो सही एक बार। पूछो, पूछो। कट पहुंचे? ये आइगा, आइगा, आइगा। आइगा, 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 आइगा। पण मने री कणी आई। थारे पेट में तो लात मारे आड़ी नकली लुगाई बण परी। नकली चूड़ियों बेचने वाली बन गई। साहब आओ, साहब आओ। अरे आडा के कर दियो? ओ लोग पुलिस, अनीता के कर भेळा होया? ए राम जी, आज मारी पोल खुल गई। हाँ, हमें दरवाजो खोलो थारे। नहीं, नहीं, यूं मत करे, आडो खोलो, आडो खोलो। पकड़ाओ। हाँ। थारी तो आज लोगों ने लूटिया। हाँ। चोरी करता घणा दिन होया। हैं? हाँ, रुक, रुक, खोला था दरवाजो, ढंगू खोला, रुक जा, फर्जी चूड़ियों वाली बने, फर्जी। हाँ, फर्जी, आज नहीं खोला। पेट में लात दे, तो आज बताओ। मैं किरे लात दीवी, मैं तो किरे लात नहीं दीवी। मारे भाणजी वालों ने घणो शौक आयो नी तने आज बताऊं मैं। भाणजी? भाणजी। मैं सुमता हूँ, सुमता। ओ, सुनता? हाँ, घणा चोरियां करे, मारो नाम होए नी, थने आज बताऊं मैं पूरी तरीका हूँ। आओ, बाहर आओ, रुक। अरे मैं क्यों हाथ जोड़ूं, मने छोड़ दो, खोल दो। पुलिस आवे, रुक। आप चुप। आ रही, आ रही, आ रही। अरे हाथ खोलो। अरे भाग जरा, अरे बहुत खतरनाक है। नहीं भागेगी, नहीं भागेगी, बाहर लाओ इसको। अरे, अरे, मारे घर में की लेकिन कोनी। हाँ, चेक करो इधर। हाँ, इन घर, रुको, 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 बाहर लाओ, बाहर लाओ। रुक, एक मिनट आप तो। आप साइड में हो जाओ। साइड में हो जाओ। हाँ, साइड में हो जाओ। चलो, हटा दो। साइड में हो जाओ। हाँ, मैं बाहर नहीं हूँ। बाहर आ जा, पुलिस आ गई। चल। चल बाहर। साहब देखो ना, चेक करो, मारे घर में तो की नहीं लेगा। अभी चेक कर लेंगे, चेक करो। चेक करो। चल। हाँ, पकड़ो साहब। अरे धीरे। ओ, आई जी, आई जी। आ मार बजर कठी लेगी? तो आपकी रिपोर्ट लिखी हुई है। हाँ, इन चेक करो, इन घर में की नहीं चुरा लियो? अभी रुको। अरे, अरे, ये बहुत नहीं, अरे। चेक करो। अरे, क्या? ये बता दे, फटाफट बता दे। ए तो मारे। कई है? थारे कठूं आया? वो बता दे बाहर काढ। देखिए। अम्मा ठा पड़ जाई, थारा है कि नहीं? खोल, खोल। खोल, खोल। साहब, मारी गलती हुई गी, मने माफ कर दो। माफ कर देंगे, तू पहले ये बाहर काढ। बता। हमें चाबी इसको दे, कांस्टेबल को दे। हमें चाबी होगी यार। हाँ। घणा खबर मैंने। ला। हैं? ओहो, देखो साहब, हाँ, देखो। बड़की लाई है ला। ए, देखो। ए, ए, भाई, खड़े। देखो, देखो। मारे जा भाई। देखो, याना है, याना। ए, देख, देख, आओ, देखो भाई। कंगन है। ए, देखो। चेक करा दो, चेक करा दो। हाँ, दे दो भाई। बात नहीं, ये कोर्ट से छूटेंगे, इनको वापस दो। अभी नहीं देंगे। छूटेंगे? हाँ, इसके साथ। हमें सर कोर्ट छूटी, ठीक है? हाँ। थे हर एक बार विश्वास मत करो। हमें लो। वापस दो। भाई, धोखो कर दियो, काई करा? ठोको, ठोको। भाई जी, अरे, हेलो, कानून हाथ में मत लो। गरीब आदमी पेट माथे लात देवे। बिल्कुल सही। देखो, यो फेरी लगा रोज रो धंधो है। हाँ। और यो नकली रूप धारण कर परी, ए चूड़ी और बेचनो धंधो हरू कर परी, अन गांव में लगाया ठगे। ओहो, इनकी वो गैंग है जो पूरी। पूछो इनके, कितने इनके कौन है तेरे साथ और? कोई नहीं है। झूठ मत बोल। कौन है? हाच बोल, हाच। हाच बोल। बोल दे हाच। सात जणा। हाँ, जणिया है। कठे वे लारली? लारली कठे? लारली है, गाँव में बिखरेड़ी अलग-अलग। कौन से गाँव आई तू? मैं तो साहब बाहरों आया। बाहरले गाँव आई? बाहर मजूरी होती कोनी, इन वास्ते चोरी वालो काम स्टार्ट कर दियो। मैंने चोखी मजूरी होती माने। यानी तू फेरी लगावे जिकी नहीं है? मैं तो अणो रूप करियो कमाई वास्ते। जणे सो या गरीबां ने लूट लूट ले जा रही है। अरे फेरी लगावे जिका रे पेट माथे क्यों लात मारे है तू? ए तो आपरो पेट पावे, तू याने बदनाम करे। यारो रूप बणा तू चोरी करे और क्यों यारे पेट माथे लात मारे? तू बोल बोला पूरे गांव ने लूट लिया हेंगा ने। और थे लोग इन माथे विश्वास करो। थाना ले जाने एड़ी सुधारूंला, जिंदगी भर याद राखोला थे। चोरी करनी भुला दूंला थाने। ले जाओ इन्हें। तू चल थाने चल। हाँ, ले लो, ले लो। ले जाओ। गरीब आदमी, गरीब आदमी काई होई? तो इसको ले। यार, गरीब आदमी बहन बेटी काई होई? हैं? चोरियां करती फिरे। भाई, चोरियां तो है जिके है, थे लोग भी ध्यान राखजो हमें। अरे सीमा, एड़ी नई नई छोरियां माथे नी विश्वास नी करनो। अरे विश्वास कर दियो, मैं जाणे बे आवे हदी जो हम इन कनु ले लो। बात तो बात थाणी हाची है, हाँ। पर है नी, ठीक है, कोई गरीब आदमी आई जा, पर ठीक है, सामान ले लो। मने धोखो कर दियो। धोखो कर दियो। हाँ। और थे भी गरीब आदमी ने कोई सुनता रही। जाणा उने भाई हमान दे और यार में घर में कोनी पड़ता। मारे कोई भाणजी वाणजी कोनी, मैं ही जाऊं, मारे अलावा कोई नहीं आवे। गांव में रात दिन आवे के फेरी लगावण वाली, यार कने लेणो। एंदी लुगाई बण परी आपरी, यार पेट माथे लात लगावे। तो बचे? हाँ, सही बात। और एड़ी आज ही एड़ा चोर करी, तो माण माथे कुण विश्वास करे, मार कन कुण सामान ले? सब नीति साफ रखो, भगवान घणी दे। सब आपस में नीति साफ रखो, अने बेन हवाणिया है। हमें कोई फेरी लगा परी ना, आपरो पेट मजदूरी करे, तो यार माथे एड़ी बदनाम करे नकली लुगाई आपरी बाहरली। सारो दिन तावड़ा घूमा मैं, हाँ। जन दो वक्त रोटी कमावा मैं। बहुत मुश्किल हुवे। एड़ा चोर आ जा जन वे मुंडे फोड़ा पड़ी मार। हमें इने तो इलाज होगो, अबे हातू जणियो पकड़ी जाई। पकड़ी जाई। जब तक गांव में नकली रूप, कणी तो कटी हाग वाली बणे, कणी चूड़ी वाली बणे, कणी की बणे, कणी डॉक्टर बण जावे, कणी की बण जावे। अरे कई लुगाई ठग दी है। आजकल बस वो थोड़ो शहर वेर बंद होगो जो हैंगा। एक मारी बात हो, ए मारी सुमता बहन, मारी बात सुण। जटे भी कटी जावे नी, तो तू भी सब गांव गांव में कह्या कर। हाँ। सबों ने, भोली लुगाई नी गांव वाली ने, याने थे होशियार करो कि एंदी लुगाई कनु कोई सामान नहीं लेनो, ए मारो रूप धारण कर परी आ जावे, थे थोड़ा होशियार करो, हंगले कह्या। देखो सीमा, मने इतना साल विया अटे आवती ने, मैं के थां घर में गी, को गया? पानी पियो तो बाहर बैठन पियो। ए जो घर में बड़े नी, वे तो रे चोरनिया। नीति खराब है वो। नीति खराब है वाणी, नीति। चोर नी, चोर वे नी, वे घर में बड़े। सही बात है थाराली। तुझे रात दिन धंधो करे। तो बजे मैं घर में क्या जाऊं, मारे घरू कई मतलब? कोई मतलब कोई। अन वेड़े जो कोई ने हो ही जाए, चलो मान है, शरीर है, तो एम्बुलेंस बुला लेनी। गाड़ी बुला अन गाड़ी बुला ने भेज देनी। अपन घर में नहीं बड़न देनी, ध्यान रखो। मैं किन्ने नहीं जान देना, और थे भी ध्यान रखजो। कि गरीब आदमी को चुरावणो नहीं। और तो कोई साहूकार वेते तो बेचारे 400-500 नुकसान हो जातो। हाँ, देखो, मैं थाने भी कहूँ, सुन जो। गरीब आदमी रो विश्वास करनो, पर जब तक थाने उन माथे विश्वास नहीं रे, वा थाने विश्वास नी दिरावे जद तक उन्ने घर में नी घाल लो। बिल्कुल, घर में तो किनी घुसण देणी नी, ध्यान राखणो। सामान लेवो, बारू सामान लेवो। ले लेणो। और सब एक जड़ी नहीं होवे। ए बेन है जिकी आपरे पेट मजूरी, पेट पाले, बहुत धंधो फिर फिर करे, लेकिन ए किनी घर में नी घुसे। ए जिकी बाहर सूं लुगाई आयोड़ी है, ए कटे भी घुस जावे, घर में बड़ जावे, कर जावे, थे यांरे माथे विश्वास कदी नी करणो। ए रात दिन आवे बेना, यांरे कनूं सामान लेणो। अनजान व्यक्ति हूँ हमेशा दूर रहणो। बिल्कुल। भरोसो कदे सही बात है, हमें ध्यान राखजो। ठीक है? हाँ। तो ठीक है, थाने किस्मत चोखा। जिको आज ए यान शुक्र मानो, ए आगा। ए मने कई दिन ठा पड़ी, ठा भाई, पड़ी। मारी बजर घंटियां लेगोड़ी, हमें देखो पुलिस पाछी दिराई जण होई, इनी चोरी होई ले गया। हमें हमारा हाल आप थाने अपन अपन चीजों पाछी दे दी और भैया ने अपने बे हाथों आटे जण हैंग पकड़ी जाई। देखो, एक बात और बताऊं मैं थान लोगां ने। हाँ। कोई अनजान व्यक्ति थाने अगर कोई चीज खवाड़े नी। व्यक्ति रो मतलब लुगाई भी वो। हाँ, कदे ही नी खावणी, भले टाबर भी वे छोटो, कह दे नी कि लो प्रसाद, तो ही नी खावणो। नी खावणी, बिल्कुल सही कह। आजकल चोर घणा है, साहूकार कम है। उनमें नशे री गोली मिला दे। गोली दे, नशो वेजा। थे तो बारे लुढ़क जाओ, बेईमान सामान ले जावे है। इण वास्ते ध्यान राखणो थे भी लोग। राम राम सा, खम्मा घणी सा। आज मैं ओ मिलपरो वीडियो बनायो, जको अनजान आदमी मत विश्वास कदी करजो मती। मैं आपने बताई दियो, तो अबे बतावणो काम नी है। खाली मैं तो इयां ज कहूँ कि इण वीडियो में मारे सूं कोई भूल होगी है, तो आप माने क्षमा करजो। ठीक है नी सा, बालू जी जो भी कह्यो है, वा एकदम एकदम सही कियो है। और ई बात ने आप इयां दिल रे मांय लगार माथे राखीजो, एक वीडियो है, ताकि आपने संदेश मिल सके। कोई कोई भोळा लोग है, गांव में बैठे है और मतलब भोळा है, विश्वास मत करीजो। और इण वीडियो आपने आई मानी सीख है। और कोई भूल चूक है, कोई गलती वे, किने बुरो लागो वे, तो दिल मत लीजो, आ एक सिर्फ कॉमेडी है।